मांडवींतल्या कसिनोक मार्च 2027 मेरेन मुजत वाड दिल्या। गोंय विधानसभा अधिवेशनाक 6 फेब्रुवारीच्यान सुरवात जातली। बुधवारा जाल्ले मंत्रिमंडळ बसकेंत हे दोन महत्वाचे निर्णय जाले। मांडवीतल्या कॅसिनोक मार्च 2027 मेरेन मुजतवाड दिल्या अशें मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंतान सांगले। मंत्रिमंडळ बसके उपरांत घेतिल्ले पत्रकार परिशदेंत मुख्यमंत्री उलयताले। पयलीं कॅसिनोक 6 म्हयन्यांची मुजतवाड आसताली, पूण आतां सरसकट 2 वर्सांची मुजतवाड दिल्ल्याचें मुख्यमंत्र्यान सांगले। तशेंच गोंय विधानसभेच्या शियाळ्या अधिवेशनाक 6 फेब्रुवारीच्यान सुरवात जातली। राज्यपालांच्या अभिभाशणान अधिवेशनाक सुरवात जातली। एक म्हणजे approval of the filling of the one post of Ayurvedic physician and one post of homeopathic physician in the central jail, Kolwa, under the inspector of the prison. Generally appointment body decisions घेतले। Veterinary medicines approval purchase करपा खातीर urgent basis चे ताका दिले आसा। Next is then casino extension in Mandavi, okay, till 27 पर्यंत दिले आसा। 27 पर्यंत एक्सटेंशन दिले आसा। 27 so महिन्याचं एक्सटेंशन दिताले। सेम वे एक्सटेंशन वी हॅव गिवन टिल द 27 so 2 years the होय 27 December लास्ट एक्सटेंशन दिस इज 27 of March December March 27 March 20 not 2027 March extension no last extension होय लास्ट एक्सटेंशन so this will be the last आणि रेस्ट ऑल एक्सटेंशन आणि येते पहिली जी दिल्ली पोस्ट फॅक्टो तिकीच सगळी डिसिजन्स आसात वेगवेगळे एक्सटेंशन दिल्ले। आयच्या कॅबिनेटात महत्वाचे दुसरे डिसिजन जे आसा ते 6 तारखेक आनी 6 तारखे दिसा असेंब्ली सेशन आसतले। गव्हर्नर एड्रेस 6th of February, ओके। नेक्स्ट 9th of January 16th फायनान्स कमिशन येता, सो दॅट 9th of January दिसा ऑल कॅबिनेट आणि कंसल्टेशन विथ द कॅबिनेट कलिग्स, कंसल्टेशन विथ द पंचायत, जिल्हा पंचायत, विथ ऑल पॉलिटिकल पार्टीज आणि येते 16th फायनान्स कमिशनरचे त्यांच्या बरोबर जे आसा ते डिस्कशन्स परत सजेशन्स तेंची घेतले। कंटिन्युअसली 2 days मीटिंग इन्क्लुडिंग द फील्ड विजिट 8, 9 आणि 10 अशी 2 दीस। मंत्रिमंडळ बसकेतले हेर महत्वाचे निर्णय। कोलवाळ बंदखणीत आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिक भरती 6 फेब्रुवारीच्यान विधानसभा अधिवेशन 9 जानेवारीक 16व्या वित्त आयोगाची बसका, पंचायत जिल्लो पंचायतींच्यो घेतले सुचोवण्यो, आयुष हॉस्पिटलांतल्या दोतोरांचो पगार वाडयतले, 25 ते 30 हजार पगार आशिल्ल्या दोतोरांक मेळटलो 50 ते 65 हजार पगार। ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही।